रानीपुर में अवां खे ख़बर ॾींदा आहियूं मदद अली सोलंकी जी रिपोर्ट मुताबिक़ रानीपुर में आइस शीशो सरेआम हलंदड़ नौजवान नसुल तबाही जे किनारे ते पहुची वियो। इंतजामिया गायब, पुलिस भाङे भाईवार बणियल। रानीपुर में 20 सालनि खां मजीद चांजो जी सरपरस्तीअ में सरेआम आइस शीशो हली रहियो आहे। पुलिस ऑफिसर लखें रुपयनि जी रिश्वत वठी चुप जो रोज़ो रखी छॾियो आहे, जंहिं सबबि नौजवान नसुल ॾींहों ॾींहुं नशे जो आदी थी रहियो आहे। ज़रियनि खां मालूम थियो आहे त नवकोट जे मंशा ते फरोशन जी जेको साफ़ी ख़बर हलाए थो त उन खां मोटरसाइकिल फुर कराई वञे थी या त वरी उन्हीअ ते को अहिड़ो इल्ज़ाम लॻाए गिरफ़्तार करायो वेंदो आहे। शहर जे सुजान धुरिन पारां SSP खेरपुर, IG सिंध, DIG सखर खां मुतालबो कयो वियो त रानीपुर शहर में आइस शीशो बंदि कराए नौजवान नस्ल जूं ज़िंदगियूं बचायूं वञनि।